रे, देवकी नंदन। उही त पूछत हंव गा, देवकी नंदन। अबे देवकी नंदन नहीं, देवकी नंदन। अबे भैया, त उही तो महूं कहत हंव, देवकी नंदन। गाना चलही तहन फुल ताली बजाहू है, अउ आखिरी में नाचना है। हाँ रे, आखिरी में नाचबो, अभी चुपचाप बैठ ना। गाना चालू होही तहन फुल ताली बजाहू है। अरे लइका हो, चुपचाप बैठो ना, काबर हल्ला करत हो? कहाँ हल्ला करत गा? मैं ताली बजाए बर कहत हंव। अरे त ताली बजाए बर ओमन नी कही, हैं? सबे त तिही कही डारबे त ओमन काय कही? मैं तोला थोड़ी कहत हंव, मैं तो एला कहत हंव, ते चुपचाप रह ना। सब झन हल्ला शांत करो भाई, हमर एक झन साथी नी आए हे, हमर साथी जैसे आही तहन कार्यक्रम चालू करबो। कोन नी आए हे? जल्दी शुरू करो ना भाई। संगवारी मन नी आए हे कहत हे रे, चुपचाप बैठ ना। ते चुपचाप रह ना डोकरी, तोला कुछ थोड़ी कहत हंव। अरे अरे, शांति बना के बैठो भाई। कार्यक्रम वार्यक्रम ला कुछ चालू नी करत हव, शांति बना के, शांति बना के कथव। काय करत हन हमन गा? चुपचाप तो बैठे हन। चुपचाप रह ना बेटा। चुपचाप तो हंव डोकरी, काय कहत हव? अरे तुमन जल्दी चालू करो जी, तभे चुप होही। सही ला कहत हे, कार्यक्रम ला चालू करत तहन चुपचाप होही टूरा हा। बैसाखू भाई, ले यार, ओकर रात ले बैठकी धुन ला बजात रथन। मोला तो ए टूरा फेर नी आए कस लगथे साले हा, अइसनेच करथे। कोन नी आए बे भैया, मैं आके बैठों का? बड़ा भारी जानथों कस गोठियाथस, भारी टिंग फुस टिंग फुस करत हस, जा तो जा। अरे टूरा बैठो कहत हे, बैठा रे ओला, कतेक जानथे ते। भारी टिरी टिरी करत हस, जा, जा बैठे जा। अरे ना वो संगवारी आ जाही एक कनिक में गा, ले ना। कतेक बेर एक कनिक, एक कनिक कथव गा, अब्बड़ एक कनिक हो गे अउ, हैं? कतके बेर आही? बैसाखू भाई, बला के बैठार तो टूरा ला, भारी टिंगिर टिंगिर करत हे। अरे नहीं, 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 अब कहीं नी जाने वहाँ, अब बिगाड़ बिगाड़ देही ता। कैसे कहीं नी जाने कथस बे भैया, हैं? सब ला जानथों मैं हा। लेके बैठारो टूरा ला रे। ले, ले, ठीक हे, चला। ओकर हाथ ले बैठे रहबे, वही तहन चल देबे। एला कहाँ बलात हस? ए बिगाड़ही टूरा सबो ला। अरे नी बिगाड़ों ना, महूं तो रामायण सुने हंव, हैं? बढ़िया करे हस गा, रामायण सुने हस। फेर हमर संग थोड़ी सकबे जी। ए, तुंहर मंडली का ए? तुंहर ले बड़े बड़े मंडली ल सुने हंव। ए, काकर बड़े मंडली ला सुन डारे ते हा? ले भाई के, ले, ले आके बैठ चला। ए दे रे भाई, अइसने का ना, अउ इज्जत के साथ बलाहू तब तो आहू जी। तुंहर मंडली के मन ला आदमी बलाय घलो नी आय का? कुछ कारणवश हमर बीच हमर मंडली के एक सदस्य नी पहुंचे हे, अउ बहुत ही खुशी के बात हे कि हमर बीच में कथा रसिक प्रेमी, कथा के मर्मज्ञ, मिलनसार, मृदुभाषी, सरल स्वभाव, सबको अपना समझने वाले। अबे भैया, ते मोला इज्जत से बलात हस कि मोर चुनाव प्रचार करत हस? ले ठीक हे, हमर बीच छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध, छत्तीसगढ़ में तहलका मचइया, अइसे मंडली ला मोबाइल में देखइया एक भाई यहाँ उपस्थित हे, ओला हमन मंच में सादर आमंत्रित करत हन। अबे मैं मोला छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध कलाकार कहत रहेंव, पूरा कचरा कर देस। ले अब आके बैठ चल। हव, आवत हंव ना। पाँव परत महाराज। हाँ, खुश रह, खुश रह, बैठ, बैठ। हाँ, ओती मुंह करके बैठ ना जी, मोर मुंह का देखत हस? ले ठीक हे महाराज। हे डोकरी, दुरिहा में का बैठे हस? तीर में आ जा ना, एकरा जगह बाँचे हे। पहली शुरू तो करो रे, कोनो करा बैठो। ले दाई, एक कनिक आगू कोती आ जा। ले, अब मन ह माढ़िस। हाँ, ले ठीक हे। चलो भाई, सब्बो झन ला हाथ उठा के ताली बजाना हे। अरे, अरे, रुक ना जी, हैं? हाँ, तोला बैठार देन मतलब, तिही शुरू कर देबे का? ते अगुवा मत होबे भाई, ते पछुआ रबे, हैं? ये सब बिगड़ जाही। अरे लन चालू करो जी, कतका बेर ले बैठार रहू, हैं? भंडारा के भात घलो चुर गे होही। ले, चल जी, चालू कर, चल। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, अउ बरनहु रघुवर विमल जसु की जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौं पवन कुमार। अरे बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। कैसे सुर ह अंते अंते होवथे बई हा। अरे टुरा पूरा दिमाग खराब कर डरे हे। मोरे डहर ला देखा, मोरे डहर ला काबर देखत हस रे? ओती देख ना। मोला कहे का ओती देखे बा? तेहा फेर एती देखथस जी, ओती आगू कोती देख ना। ले रे भाई। पवन तनय संकट हरण। मानस प्रेमी श्रोता समाज, ये गंगा रूपी अमरैया म डुबकी लगैया हमर दीदी भैया अउ राम लक्ष्मण जैसे हमर छोटे छोटे लइका मन, हम बेसुरा मन के आवाज ला मधुर बनैया साउंड ऑपरेटर भैया। फेर इहाँ माइक तो लगेच नइ हे। अरे लगे रहे चाहे मत लगे रहे यार, हमन सबो जगह वइसनेच बोलथन, ते चुपचाप बइठ ना। ले ठीक हे भाई। एकर सेती भुला जात हँव यार, काय काय बोलना हे तेन ला। साउंड ऑपरेटर भैया। हाँ, साउंड ऑपरेटर भैया, कौशल्या भंडार में खाना बना के हमन ला खवैया, ये वीडियो ला रिकॉर्डिंग करैया सीजी स्टूडियो वाले भैया, आयोजक गण, ये मंच ला महकैया अउ सुमधुर बाणी से हम सब ला बांध के रखैया संचालक भैया, आप सबके श्री चरण में देवकी नंदन मानस परिवार। महाराज, देवकी नंदन। देवकी नंदन रे, देवकी नंदन। उहीच पूछत हँव गा, देवकी नंदन। अबे देवकी नंदन नहीं, देवकी नंदन। अबे भैया, त उही तो महूँ कहत हँव, देवकी नंदन। देवकी नंदन, देवकी नंदन। महाराज, ए देवकी नंदन में देव ह लड़की हे कि नंदन ह लड़की हे? अरे पागल कटार यार, कोई समझाव एला। हव, त उही त महूँ पूछत हँव, एमे देव ह लड़की हे कि नंदन ह लड़की हे? देवकी नंदन। अरे कोनो लड़की नहीं हे यार, दुनों लड़का हे। नहीं, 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 एक ही लड़का हे। ए, चुपचाप बइठ तो, मैं मंडली के नाम चेंज करत हँव। ए ले। जय गुरुदेव मानस परिवार, आपके चरण में कोटि कोटि वंदना करत हे। ए, तोहरो जय गुरुदेव हे। तेहा सीधा बइठ तो यार, नहीं तो मंच से बाहर निकालबो तोला। सबो झन तो जय गुरुदेव राखत हे, तेकर सेती पूछत रहेंव मैं ह, का गलती करेंव? ते चुपचाप रह ना भाई, कुछु नाम रखे। नामेच राख दे से थोड़ी होथे, मंडली में क्वालिटी भी तो होना चाहिए। ले महाराज, ले बोल, बोल चल। जय गुरुदेव, मानस परिवार के हमर नान्हे नान्हे लइका मन के डहर ले बोली में, भाखा में, गीत में, संगीत में, कोनो में भी कोई प्रकार के भी गलती होही, हमर मुंह से कोनो अपशब्द निकल जही। आओ, जैसे कि बे, साले, मा। ए, चुपचाप रह तैं जी, भगाबो नहीं तो यहाँ स्टेज से तोला। मान लो निकल जही तो कहा भौजी, पूरा बोलन घलो नहीं देवाओ। ले चल ठीक हे जी, अब चुपचाप बइठ। अरे ओती मुंह कर ना। ले, ले भाई वंदना शुरू कर। तुमन खाली अइसनेच करत रहो जी, हैं? यहाँ रामायण सुनाय ला आए हो कि झगड़ा होय बर आए हो? भंडारा में भात चुरिस का जा देखबे, अगर रामायण ला टार खाए बर जाबो। त लेवव, हमर मंडली के पहली वंदना। बोल दे राजा राम, सियापति रामचंद्र की जय। जय। सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक, रात से लेकर सुबह तक, सुबह से फिर शाम तक। सबो झन ला हाथ उठा के का कहना हे? मुझे प्यार करो, मुझे प्यार करो। अबे वइसने नहीं कहना हे। ये टुरा ला भगा बइहा इहाँ ले, सब ला बिगाड़त हे। अबे भांचा, हमर बाबू के, ते कनी चुपचाप रह ना यार। ले अब चुपचाप रहूं, कहींच नहीं कहूं। सबो झन ला दुनों हाथ उठा का कहना हे? सब भजन करो, सब भजन करो। हाथ ला उठाओ ना सबो झन वो। हैं? ले ना उठाओ ना हाथ ला। ए का एला उठाओ, ओला उठाओ, हाथ ला उठाओ लगाए हो गा। कथा भागवत ला सीधा सीधा सुनाओ। भइगे महाराज, एकर मन के दिमाग खराब हे। ले चल, कथा ला शुरू कर सीधा। बार बार वर मांगहूँ। अरे सीधा कथा ला शुरू कर ना, फेर यहाँ कहाँ दहा चौपाई पढ़त हस? मानस प्रेमी श्रोता समाज, जब दक्ष के गला ला काट दे गिस, तब मैना रानी हर धर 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 रोए ला लागिस कि मोर पति ला कइसनो करके जिंदा कर दे। हाय, बढ़िया कथा सुनात हे महाराज ह या। उही मेर तब भगवान ला दया आगे, अउ वो हर दक्ष के साक्षात मुड़ी ला ना जोड़ करके ओकर ऊपर बोकरा के मुड़ी ला जोड़ दिस। आई। मैना रानी भगवान ला धन्यवाद देवत कहिथे कि मोर पति जिंदा तो हे, चाहे जइसनो भी जिंदा रहे, मानव रूप में जिंदा रहे, चाहे बोकरा के रूप में रहे। आवव सुनथन एक प्यारा सा भजन, ओकर बाद फिर ले चलबो आप मन ला कथा प्रसंग में। बोल दे राजा राम, सियापति रामचंद्र की जय। भोला ला पूछे पार्वती, वो भोला ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती जी, भोला ला पूछे पार्वती। हे हरि दर्शन कब होही, भोला ला पूछे पार्वती। हे हल्दी रसम कब होही, भोला ला पूछे पार्वती। रुक, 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 का कहे? ते जइसने कहे त वइसने कहे हों बे भइया। मैं कहे वइसने नहीं कहे हस, दूसरा कहे हस। एक बार अउ कहि दे बइहा, झगरा मत करो बीच में। हरि दर्शन कब होही, भोला ला पूछे पार्वती। हरदी रसम कब होही, भोला ला पूछे पार्वती। अबे, हरि दर्शन कब होही? ओ दे, देख ले, लागत हे, उही तो महूँ केहे हँव। ले, सीधा बइठ। हाँ, उही केहे, ले, जा। अपन ह गाय नइ जाने, मोला कथे। ले भाई, दूसरा ला गा। नगरी हो अयोध्या सी, गोकुल सा घराना हो। नगरी हो अयोध्या सी, गोकुल सा घराना हो। नगरी हो, नगरी हो, नगरी हो, नगरी हो, नगरी हो अयोध्या सी, गोकुल सा घराना हो। नगरी हो अयोध्या सी। ए साले ह मार खवाही बइहा आज, उल्टा उल्टा गात हे। हाँ, एक विशेष सूचना, आयोजक मंडली से खबर आई है कि भोजन प्रसादी बन गया है, तो पहले भोजन प्रसादी कर लो, उसके बाद फिर कथा प्रसंग। कहाँ के सब गायब हो गए? भोजन प्रसादी बोल दे ना महाराज, यहाँ कौन रुकने वाला है? यहाँ आदमी ला भजन से ज्यादा भोजन चाहिए। ये माता ला कथों गा, मोर कथा ला कोई ध्यान से नहीं सुनत रहिस, मैं जानत हूँ, लेकिन ये माता राम हा मोर कथा ला सुन सुन के रोवत रहिस हे। ये बहुत भावुक हो गए रहिस हे, मोर कथा में डूब गए रहिस हे हा। कैसे माता राम? मैं हा तोर कथा में नहीं डूबे रहे हूँ महाराज। अरे, त तैं तो मोर कथा ला सुन के एकदम रोवत रहे दाई, एकदम भावुक हो गए रहे। मैं हा तोर कथा ला सुन के भावुक नहीं होए रहे महाराज। कैसे? मैं तो मोर कथा ला सुन के भावुक हो गए, रोवत हे कहत रहे हूँ। तोर कथा ला सुन के भावुक नहीं होए रहे महाराज, तोर दाढ़ी ला देखे तहन हमर बोकरा के सुरता आगे। हमर बोकरा के भी तोरेच कस दाढ़ी रिहिस हे महाराज, कोन चोरा के ले गे रोगहा मन।